बाप रे बाप, कबे से बनावत रही खिलवड़ी या मन करता खाए के उठ पक पानी आया के हमारा पेटे में चल जाता है एकदम। ओहो एगो है ताम हम पेनहले बैसन के इतना जीव जिया जाता न गर्मी में कि हमारा तो बुझाते नहीं कि क्या करी। पहले चाट ली तनी सा मुर्गा मछली गाँव में अभी बुझाई के सिजुए भइल बा तबे हमार माई कटोरी में निकाल के चिखावे लगी। आ यही जा घर भून जाते रही तब्बे से खाए का मन करता है। हम कुछ कह मुर्गा मछली के बातें दोसर बा। खाना टेस्टी बा, ठीक बा। आत्मा तृप्त बोला, आनंद ही आनंद है। अपने खाते हमारा कोई पूछा था खैबू कि ना खेबू खैबू कि ना खेबू नया नया बानी तो मैंने नया कन्या खाली सन ना भूख ना लगला उनके मुंह देखे लगा लो खुल गुल बा। और दी चमोला लाई की करेजी लाई खोजा तो करेजी नहीं खो सपना में नहीं खू खात सपना में नहीं खू बोला सही के खाता वो सही का हम देख लेनी अब तो आए तो देख ले लू तो का हो जाए पूजा नु करे के बा। आय माई माना ना कर बिया मुर्गा मछली खाए से मुर्गा अपना कर रही थी भइल बा टुएल लाला छछा माइल बा मौसा खाती बना रहे कि नहीं सब मुर्गा पूजा करे के बा पागल का तारा पूजा करे के बा पूजा कर ला मुर्गा ना खाबी कथा ना खावे के बटुए ओ त हमर लंगटा मौसा फूफा बन जा के लो खाती बनला ले का गब खाए ला बलू केकरा से मंगलू ह देखी हल्ला गुला मत करिए अब तो हल्ला गुलाम करता नहीं तू केकरा से मंगलू ई बतावा ना बतिया देखी बुझात रहे तबे से खीर के मिया जाकत रही जान नहीं आत्मा त जीभ 10 हाथ के भइल बटुए तरा महक तरा खाए के मन कर लगाता। अरे अपने गांव में रही ना तो 2 किलोमीटर के एरिया में कोई घर मुर्गा मछली बनने तो हमारे नाकी में सेंट आ जात रहे तारा नु त ढेर नाकी में सेंट आवत रहे आ ढेर तारा खाए के मन करत रहे हमरा नहीं खाए के हो तने दलिदर नहीं के पेट में आमाइल बताओ खलौड़िया कतना बदमाश बिया कतना कर बनाई आदमी कोटा के निमन अल बिया हई अति का कर खले बिया हैं लसरम तारा नहीं के घर के पिगल का सब कुंवार न हो कैसे बोलत तार बिया हो गल बनू तार त दिमाग और रहे का चाहिए हमरा से बेसी तब काहे ला लाइल बाड़ू माने राते भर में दिमाग बढ़ जाई काहे ना बढ़ जाई मैं बाबू ऐसे चपतिया मेरा का भेज देला हम टिकावा का तही जगह का भई रहू हैं ढेर बोल अभी लाज लगाता गटके में लेके रख के तब तो देखी लेनी कहत बोले बानी के कह मैं वो खूब उताराई रे का से खूब निमन मिलल बिया खूब सुघर मिलल बे का रूप बा गुण है लही नहीं खे आजकल रुपये के पूजा होता गुनामा के ना। अच्छा रूपा वाला का चटिया भी माइला कहता नहीं तब तारा मार के रूपा बिगाड़ी ना तब पता चली के का काला काना काला ससुरा हम नैयर में नहीं खुतू अपना कि कुछो करबो तो कोई बर्दाश्त करी ए जी जाई हाला मत करी कह दी हाला मत करी हाला का महाभारत कराइम देखा माइला कहता नहीं के ना दलिदर कहीं का खात लो गटा गटा लाजे नहीं खा के ससुरा में 2 दिन कैल कनिया बड़ू का है दूध गिन के कन्या अपन पेटवा रख के आवली आ देखा नरेटिया उरेटिया सब ले लेबे जन फूफा खालन कला करइबू घर में लाजे नहीं के कोनो गतरी में अभी जातनी माई अभी ये कहते तू घबरा जन जाना कह द तारा कहे कहे खा के उन्हें हाड़ फेंक के कटोरी माछ के धो दे क्या होता बात बतिया दे हमनियो के गेहूं सब कुछ हो गइल तोरी ओरी सब दमा गइल ओसिया के रखान गइल नहीं बाहर वाले परिया के पापा तो सब धरवा दिहनी जाए तो तोहनो जानी के हो गइल तो गेहूं कटा गइल तो ठीके भइल जान तड़ू आग नु लग जाता हो देखलू कतना 52 बीघा हजार गइल बटे। हाँ मैया गइल जाए तो चल ठीक है बा पानी दे द माई के थकल पियासा लाइल हुई ठीक बा भौजी गोड़ लातनी हमारो भौजाई नो बतिया आवे लागले 4 घंटा ले रुइया के माई अरे बैठी चाची क्या समाचार तू बड़ा कोना सनी में आई के बतियावत है नहीं ओ लो त हम त बोला नहीं तारा दुआरिया ओरे तो रुइया भेटाई लिए त कनी न तोर माई रे बच्चे त कते ना ए आज तनी ओनी सुस्ताली
अरे का करियो कनिया जान तनी जीव हाँफ जाता अब हमारा बुझाता ना अब- बॉडी में खून ला अब राउर नया नया पतो ही आइल बिया गुण काहे लागी रवा देही में रउआ है तना मेहनत कइनी जी सब का तना देखत नहीं खींचा पर इसमें रउआ सोचत रहनी हमार पतो ही उतर जाई त सब दुख दूर हो जाई अब राउर पतो ही उतर गइल अब का राउर तो दुख दूरे हो गई उहे ना हो दुख दूर हो गई ए कनिया अब सोचा तनी छोटको लड़का के एगो लड़की कुंवार बिया ओकरो बियाह कर देती नु तो ठीक रह अभी रहे दी अभी लइका बाड़न अरे कब मोरी मर उरिया जब लड़की आके कहतनी वो लड़का बता अब उ तो लड़का अपन कहियो लिया से लड़की आके सोचा तनी मर उरिया जब जीव निमन नहीं के रह अच्छा जीव तबियत खराब रहता जानिए वो चीज अगर मर उरिया जाई तो फिर ऐसे हम मत कैसे बोली रहब? अभी रउआ ठेर दिन जी एक बार नाती पुता खेलावे के बाटे रउआ ऐसे काहे बोलतनी उहे बतिया के न अरे का हो आजकल के आदमी जिया तो देखत नहीं कि ओकर माई के रविंद्रा के माई के अरे ई त के हम जानतनी ई त केहू के नहीं निमने खेली खल बाकी हमारे घूमत फिरत रही निमने नो आ चलत रहिया बतियावतली हमारे लिए ओ दिन हमरा से बतियले बिया आ कहत ते हम जी चलम ई थे का कहला सर कौन ठीक बा तो हमरा से ना भेटे रहली ओ दिन और से कहनी अपना पतोहिया के बारे में कहत रहली ए हमर पतोहिया के नैहर से इतना इतना मिलल बाटे बड़ाई करत रहली हमरा वाले बताई नहीं तले हम माई? ही दिन के देखले रहन केने बड़ी रे हे जा बड़ी चल तनी हमरा भूख लागत तनी खाना के दे ई देना। बताओ देखो कि ई एकरा घरे बहिन- भौजाई जेकरा घरे बहिन हमारे लावत खाना मांगे खातिर पे खिस अरे भर के ना तोरा ले बोल। आदत मनम का छिनार के लाज लागत अटे भौजाई का। भौजाई आइल बे मार देने नया नया भौजाई के हाथ से खाला मोटा जाला त लुकुड़ी नियन अरे घूमत रहत आदते नहीं खेनु माई के हाथे खइले बानी अब का हम मांगे आदत चाहिए धराई अभी भौजाई ले खाई फिर मेहरानू ले खाई के लड्डू मिली अच्छे तले तक माई भी तो लेकर हाथे चल मैं चल अरे गाँव जा दे अभी लगले आइबे कहीं चलू। त चल आवत ठीक बजा तनी तो हम कपड़ा बम तनी फीस दिए ठीक बा बैठी ना चली चल खराबा दही देता हमरा नहीं के जल्दी काट के दे हम मांगे ना जाई चली खराबा दही बाटे देता नहीं सजाओ चलो चलो तनी पीएम नो तो ठीक रही पेटवा खराब हाँ। ना कनिया तब का जन तनी अब देनी खदेरन बोके घरे देनी ही मंगली ये ही कनिया हमर लइका के नो बियाह में खजो खजो तारा घर देले रही हमर लइकिया हां हमरा घरे पूछी जी लेके आई रहनी एक कनिया बुरा ना मननी जानते बाड़ू बूढ़ पुराने बानी भुला जान हेने बाटत रही हेने देवे में भुला जात रही ओ तना ना लेके बियाह शादी में ना आदमी एने ओने जहुआइए जाला हाँ हाँ सर हाँ आज हो जाएगा। अरे सर आपको तो बोले थे शादी में आने के लिए नहीं आए। बहुत ही एंजॉय मजा हुआ। अब थोड़ा भैया 15-20 दिन रहना। माई हाँ, माई कहाँ बिया हो ठीक है सर हम कॉल करते हैं। माई कहाँ बिया माई घर में ना वही और कहा कह द जन पूजा पाठ के सामान जुटावती है ना तो कह द कि ना किनो ना खरीद पूजा पाठ ना हुई काहे रे मैं तो भोज कइली बनला फूफा खाती मौसा खाती मुर्गा के ज्यादा जो कलह करे में त बना के खिया द आइल बड़ी एगो तार डाहोरा नीनू माने आवते कह के तो को के लगल बेचे ने रे। का बेचैनी होखे लागल का? मैं मुर्गा हाथ ना कटोरी में लेके मार मार के सड़ा सड़ा पीस पर पीस तू कितना सच बोलते रे हाथ ना कटोरी भैया में किरिया आती। खा के कहता हाथ ना नहीं कटोरी में होला का हत्ते को कटोरी में कटोरा में ले ले रही मैं खा गईली कहते न त कहते कि कबे ले महकत त खाई ना हमरा गांव से 2 किलोमीटर दूर मुर्गा कोई के घरे मत तब हम जाके खात रही अरे तो जा दे खा ले दे। पागल हो पूजा पाठ ना करे के बा खा लेन त कह द अब की पूजा पाठ ना हो कि कथा कुथी ना हो कि सुन जा दे नत खोजे माइलेन तो काहे ना माइले कब ना हो तू कम उनकर मन आज हम बढ़ा के रख दही अरे जा जो गलती से खा मेरा ले। रो के पटिशन लेता रह कहीं माई से कि तू मना करता रह अच्छा हम जाके समझा दे अब हाला समझा देबो कब समझा देबो कहिया समझा देबो हो अब यही मेरा महाभारत करो भी क्या हम कराई कहबे करम माइले का माई रे देख जब तक ला नांग के चार गो झाप बाजी कान के सोझियन कैसे लगता के आइल बड़ी नहीं से कुछ सिखला ही नहीं की ये मर्द तो ठीक है वो डांट गलती के त कहत अड़ी की के हो डांटे वाली के हो डांटे वाली तुम्हार सास और ढेर नहीं को बोलत हमारा मर्द हमार सास हमरा कुछ ना बोले त माइले कहत नहीं देखत नहीं मैं कुछ बोलत या के नहीं के बोलत अरे जाके हम समझा दे हाला गुला तू मत ना कर ओए का लग मारे कोई नहीं मेरी ठठावे लगनी डेहरी घर में जीवा का समझाए मुझे फिर बाबा ही तो देबा के ना ठीक कइलू खा तोरे नु घर ह ई बात माई से कम माई समझाई अच्छा सुन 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 मान ले तू ससुर जेबी कोनो गलती काम हम ना खाई तोर हम ना खाई सा जवन कह देन तब ना करम अब मान ले कि ठीक बा तू कहत ले कि ओकरा के टुटकार तनी त मान ले कि मार के मुआ दे तो तोरा तो मैं मुआवे कहत नहीं समझा त जा समझा त जा समझा दे हम खाए समझा खाए के मन रहता मांग ले रहते घर में का बजट खइबे ना कलन दो दिन काल गुल कनिया खाए पिए लागत हैं
ये उनका जुट काट सब खाई और झूठ ना खाई चल तो हम फुफे समझा ले मौसे ले तनी कह देवे ओए लोग ईटा चले आ जा बांस भंजन तब तारा बुझाई मैं तू महाभारत करावले चाहतरी महाभारत कराव तनी हाँ। उका करताड़ी उना ठूस लेली उना खा लेली अरे तो खा ले तो मैं गांव के जनावल जरूरी हो मैं घर मैं गांव का निके जनावत हाँ। गांव का निके जनावत था जन करत ये तन कहबे करी हां जो काज जो हो जो कह दिए तो अरे तो ना मैं के तक मैं मुर्गा खा गईली के कुछ ना रे मैं कुछ ना इनकर मारूगी देख मैं छिपावा तरन झूठ नहीं के बोलती अरे नतिया बिस्तर में हाथ रखता होता है। मारतिया मैं मारे ले सियान बेटा के केहू आई गलिया पे मार दे। तो मारतिया अब मेहरारू के जोश में कुछ ना अरे मैं पहले मारत रही तो कुआ जानी कोनो बात ना रे बियाह हो गई खा के देही कोले ले बोल लबिता निहन ना हिलत हो ना डोलत हो ना काम करे पर ना इति करबा मेरे केने भी रे बोला घर में रही जो हम अरे के मैं जाए दी छोड़ दे ना ना और बिया अब का मैं करके नर सब बिया ना मैं रात के चकुआ गला पर दे तनी मने बा केने बैस रे रे तू ना खिलाड़िया देख सब नैहर के आवत ऐसे आजकल के बेटी पतो ही रे हटाओ ना तो मार दमला तले गिर पड़ जाई टूट जाई रहे तो हमारा काम में आई काम में तारा का आवत हां इनकर काम में आई तोरा का दौड़ देता नहीं मत द आइल भी पेटुली ना करेले समझ ह जो बोला के लिए जो अरे पेटुली देख दिले कैसे बोलते है देख दिले ठीक कहतिया पेटे धोके नहीं बे नैहर के खइले हो ना मिलल होई रपटल होई तबे नहीं जाके आवते ते खाली काहे घर में कथा बर्तन ना होखेला साहब कनिया उतर खाइल भी मोए मुर्गा के गोड़ी नरेटिक करे जी सब खा गई ई तो औरी बोलल जाती मार दे खींच के हमरा के मारला त का बोल दे रे बढ़ चढ़ के हां काहे मारबो दे दिल ना आगुल भी का पेटुल अरे हेने बैठो काहे ला चक्कर आवता हाय मुर्गा बोलला त गोड़ा पे बैठा तारू खुद दम ठंडा जीबू लच्छा छाइल बड़ू हो हाय के बोलता जी अरे माई का कहते माई नहीं खेला को जो मुर्गी लौकत है तो के बोलता जी का कहती है मम्मी जी जाना तनी बना मत रही नु तो कहते कि तू पीस देना तो जागरा कर दे तारा से तो उहे दे देनी है जाए दिमाग पर क्रिया खाता देखा तो ई खइले बियाह क्रिया खाता क्रिया कहत न खाए के खियावा मैं में अल्ट्रासाउंड हां देख क्रिया खा नहीं रे हम अल्ट्रासाउंड करा लेम देखम के करा पेट में मुर्गा निकलता चल हम क्रिया नहीं के खतरा हम बजी क्रिया खाता निकालने हम कुने के खाली खइले बाड़ी करा ली अल्ट्रासाउंड जब खाए को तो करा ली खाना लो खाता कर मंगलसूत्र के क्रिया खाता मंगलसूत्र के कसम ना कसम उहे पश्चिम के काली में के कसम से कह कि अगर हम खइले हो अरे साफ लंगटी ने हमरा घर में उतर गुल बौसन हाय अरे काय से करे हाय हायले खइले भाई ड्रामा खाली तू ये कुल मने गावते उतला कुल करे तू शांति से रहो और रह जा पहिला का हमरा के जान ले न तन्हा मुड़ी अच्छी पहिला का हमरा के जान ले कहीं के जान ले दली ना खइले बानी अच्छा जा तो खइले बड़ी तो कह के नु काहे के चाहिए और लुका चुरा के आज लुका चुरा के मुर्गा मछली खाता कल गोला और कुछ खइबू त हाला जगह में करके अरे खाना होई भूखे वाला ना जन के आई बताओ पूरा गांव चला कहनी त हमरा घर कथा बरत होई हो जा अरे समझा ये कुल करत न जाई के भर गांव कहनी त मत जे हमरा घर कथा बरत ना होई कह दी ना कह दी लो ला अरे आज पूजा शुरू हो गई ना हम मुर्गा खा ले भाई तू त आ गई माई भई बड़ तू आई खा ई त माई आ गई भई ई त माई हनिया ये कुल करवावे खातिर ये कुल थोत नियन बैठल का बाड़ू हो आ ये भाई ई को समला मटिन पेटू ले लिया हो हां तो चका का पेट बा भरत नहीं खे जा छोड़ हां अपने मुंह दिखाई पैसा दे दे मैं अपने से दिखा दी हली मुंह तो पैसा का दे मांगा भी अरे एथी पे भइले बाड़ी जा चाची जा गर्मी लागत रे मैं निकाल दे नैहर में मिलले देखे के मिलले नहीं हमर नियन सास भी तो चढ़ा देलो सैसन अरे गर्मी लागत हो ना, फिर भी तो गर्मी लागत हो हां मेहरबान बन ना ना ती अरे ना भौजी हम ओसे जते बड़ू के कबो है ना रउआ के अभी मेहरनुआ के कोरा मिलो का माई के इज्जत नहीं खेलो तभी पूजा माई के इज्जत के देखता माई के इज्जत देखता हो ये तो नतिया के हाथ रहे पहले ही बताई कि जब पूजे पाठ होखेला त मुर्गा बनल काहे खाती हो ही तो में के आदमी के ना बनी अरे होई कहां ते ना मुआ दे भचर ये चाहत रहो ना करे चलते हो तक घर में चला फुकाए दो हैं का चाहते चल सर है ते किनारे
बढ़िया ले शंख फूंक दे बढ़िया ले लुप लुप सीख ले रे सीख ले चले जले माइये बाबू ऐसन संस्कार जाके सीट में दे माटी तुरंत आज के रह दी अब फांसिया लगा ले तनी फांसिया अब गाँव माथा खराब के रख दे मैं इज्जत दम लेके हमर बीत गई मत सोचो क्या लगावो आजकल का गाँव